ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमस्तुते। देखिए आज कृष्णा भैया की देखरेख में ये लाइव रिकॉर्डिंग होता। नवरात्र के आज तीसरा बेला बा। आज हमन के लाइव रिकॉर्डिंग में बानी जा माता रानी के भजन सुनावत तनी। हरि की गहमरी से थोड़ा ही दूरिया अरे बाड़ी कमखिया माई चल दर्शन करे ना हो चल दर्शन करे ना माई के करे दर्शनवा हो कि भोरवे भोरवे ना हो कि भोरवे भोरवे ना माई के करे दर्शनवा हो कि भोरे भोरे ना हो कि भोरे भोरे ना। गहमरी से थोड़ा ही दूरिया गहमरी से थोड़ा ही दूरिया बाड़ी कमखिया माई चल दर्शन करे ना चल दर्शन करे ना माई के कहब दर्शनवा हो कि भोरे भोरे ना हो कि भोरे भोरे ना। सेवका तुहार माई अइले दुआरिया हो सेवका तुहार माई अइले दुआरिया हो दर्शन खातिर तड़पत बाटे खोली द केवड़िया हो दर्शन खातिर तड़पत बाटे खोली द केवड़िया। सेवका तोहार माई अइले दुआरिया हो दर्शन खातिर तड़पत बाटे खोली द केवड़िया हो टन टन घंटा बाजे झंडा लहराला हो कि भोरे भोरे ना टन टन घंटा बाजे झंडा लहराला हो कि भोरे भोरे ना हो कि भोरे भोरे ना माई के कहब दर्शनवा हो कि भोरे भोरे ना हो कि भोरे भोरे ना माई के कहले
कहरे नी पुकार हो। असुरन के रहुए माई करे नी संहार हो। हम तय बोध माई करे नी पुकार हो। असुरन के रहुए माई करे नी संहार हो। दर्शन खाती जुटल बाटे गौआ नगरिया हो कि भोरे भोरे ना। दर्शन खाती जुटल बाटे गौआ नगरिया हो कि भोरे भोरे ना। हो कि भोरे भोरे ना। माई के कहरब दर्शनवा हो कि भोरे भोरे ना। हो कि भोरे भोरे ना। माई के कहरब दर्शनवा हो कि भोरे भोरे ना। हो कि भोरे भोरे ना। लिखेले सुरेश गीतिया बनी के भिखारी। गावेले विकास गीतिया बनी के पुजारी। लिखेले सुरेश गीतिया बनी के भिखारी। गावेले विकास गीतिया बनी के पुजारी। झोली फैलवले बानी आई के दुआरिया हो कि भोरे भोरे ना। झोली फैलवले बानी आई के दुआरिया हो कि भोरे भोरे ना। हो कि भोरे भोरे ना। माई के कहरब दर्शनवा हो कि भोरे